हमनी के हिंदू धर्म में, भारतीय संस्कृति में गुरु सबसे बड़ा देवता होला। यही से हर पूजा पाठ में पहले गुरु जी की पूजा कइल जाला। गुरु की महिमा अपार बा। जिकर गुरु केहू ना होला ओकरा के लोग गारी देवलन, कहलन निगोड़ा हा। और बिना गुरु के आदमी से पहले के जमाना में कोनो साधु दक्षिणा भी ना लेते रहे, कोनो दान भी ना लेते रहे। पहले पूछे कि राउर गुरु के हा। आजकल जमाना बदलल बा, के केकरा से पूछता कि गुरु बा कि ना। शास्त्र हमनी के, ग्रंथ हमनी के, वेद पुराण हमनी के प्रमाण बा। इस शास्त्रन में लिखल बा कि जेकरा गुरु नइखे ओकरा पूजा पाठ के पुण्य न मिलेला, ओकरा दान के फल न मिलेला। तो कन्यादान तो सबसे बड़ा दान होला। बिना गुरु दीक्षा लेवल आदमी कैसे कन्यादान करे। तो जल्दीबाजी में पंडित जी कुछ विधि करा देवनी कि ये बाधा दूर हो जाओ। बाकी जिंदगी में जब जिंदगी में कुछ पावे के बा तो काहे न पहले ही से विचार करके कोनो सच्चा संत से, कोनो साधु से गुरु दीक्षा ले लेवे के चाहिए। हमने के इतिहास गवाह बा कि जे भी महापुरुष से धरती पर भइल, कहीं ना कहीं उनका गुरु जी की कृपा उनका साथे रहल। नरेंद्र कभी विवेकानंद ना बनते जब तक ठाकुर रामकृष्ण परमहंस के गुरु न बनते, उनकर कृपा न हुई थे। शिवा कभी भी छत्रपति शिवाजी न बनते जब तक उनका ऊपर समर्थ गुरु रामदास की कृपा न हुई थे। छत्रसाल कभी छत्रसाल न बन पाते जब तक उनकर गुरु प्राणनाथ के उनका ऊपर कृपा न हुई थे। गुरु दत्तात्रेय की कृपा पहले मत्स्येंद्र नाथ और उनकर कृपा मिलल गुरु गोरखनाथ के। नाथ परंपरा शुरू भइल। कबीर दास इतना बड़ा ज्ञानी भैनी और उनकर गुरु रनी रामानंद जी।